केते हला 20 टंका 20 टंका हाँ ठीक अछि ठीक अच्छे भाई गुपचुप प्लेट केते 10 टंका को 5टा हो दियो गोटे गोटे प्लेट देलो राग हबो हाँ राग टिके दियो आ गोटे सुखा दियो सुखा हाँ हो नियो 2 टंका अरे 10 टଙ୍କା केतरा 5टा 5टा हाँ हेले गोटे केते हला 2 टंका 2 टଙ୍କା ହେଲା 2 ଟଙ୍କା ଆଉ ଗୋଟେ ତ ସୁଖା ଖାଇଲି ହେଲା ଯାଉଛି no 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 no